टाइम वेगो छ करन कोई घरेन जावा मत। आब काई 1:30 वाजते आवगे, आब काई घर जान आराम करेन बी वेळा छेनी। तो आजेर कार्यक्रमेर निमित्त प्रत्येकेन मालम छ। तेरावी निमित्ते पर्या मातोसरी चलेगे, आज 12 दन वेगे, 13 दनेरे माई प्रवेश। ज्ञानूबाई गोपाजी राठोड आणि मातोसरीर दी बेटा, नऊ बेटी, ओ माईती एक बेटा चलेगो, दी बेटी बी चलेगी नी? तो असो सुंदर परिवार आणि पूरो घराणो महाराज विद्वान छ। अब ज्यादा काही बोलतो आणि आजी लार महाराज रेगे छ। तो, कोनी, कोनी। बेसमज। कोनी, हमार चालू कर हानूच। हो, हमार कती हानू पलटी वच गाडी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राम भजो कोई कृष्ण भजो रे, भजते रीजो हुरदेमा। वा, वा। राम भजो कोई कृष्ण भजो रे, हा। भजते रीजो हुरदेमा। राम भजो कोई कृष्ण भजो रे, भजते रीजो हुरदेमा। राम भजो कोई कृष्ण भजो रे, भजते रीजो हुरदेमा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। वा, वा, वा। भजते रीजो हृदयमा। शाबास। हो। तो भगवानेर नामे सारू महाराज मनक्यारो जलम छ। हाव। परंतु हमारे मदन महाराज के लाग क हा। मार बादे माई का बोलस, मार आंगड्या का बोलेनी? आंगड्या न बोलेर एकच कारण छ। वड तांडेम भजनेन गे, हमार दोयरोज कार्यक्रम रे मेले। मन 20च मिनिट बोले दिनो, 3.5 तास बोलो। परभाती बी 0.75 घंटा बरोबर म बोलो। 3:30 वाजेस ताणू बोलो बादेम। योगानंद बापूरो पण नंबर कोनी लागे दिनो। पच म आंग कु काई बोलू वरे। कारण ईच न बोलेरो। रेगी दुसर वात, महाराज के लागो, आवडा डुंगर कोसळ मेलोस। मान्य छ। मार छोरा जामेलो छ, डुंगर के जावस। अरे मारोज कोनी महाराज। कृष्ण भगवानेर कुळ केर समोर ग्यो? ओर नात्या, पोत्या, बेटी बेटा केर समोर गे प्रदीप? अरे भगवानेर बाल बच्चा ओर समोर गेच। ये राजूरो एक ग्यो करतानी काई वेगो? हा, हा। ई भरम करा जाणो तार माथे मायरो। गीता ज्ञानी सारू ओर सारूच महाराज। हा, की वळखे सारूच। वा, वा। साठविला हरी धन्य तो संसारी। हो। महाराज, संसारे मायर ताणी कळीच्या, वन काई बोझा कच काई, रेगी वा श्रीमंतेर दी बेटा नऊ करीन सके लागो। अरे एकेरे घरेर माई कपाट भरून पिसार दगडूजी महाराज। पण केन 1 रुपया दिनो कोनी। आणि एक दन ऊ कपाट वघाणू, सालदार देखणू नाचणू। सालदार नाचरो। मालक कच तोन नाचेन काई वेगो, कला म सावकार वेगो। मारे घर के लागो तू, 500 रुपया मिन्हाती छी, तू सावकार करा वेगो? कला एक कपाटे मायर देखन सावकार वेगो। वेंडो कपाटे मायर तार वाळ छेनी, मार वाळ छ के लागो। पण तार छ तो कती दान धर्म कररो नी, तू तो देखच रो छी नी रोज। पण तू बी देखनच सावकार छी, आणि मै बी देखनच। तारे मन मारे काई बदल छ काई? श्रीमंती तो वोन कच महाराज, जो दान धर्म करतो वे हौसेती श्रीमंत छ। मालम छ? रिकॉर्ड छ महाराज मारो। आज हाल बी भजने मायर पिसा, मार हातेती दुनी माऊली येनुन केनी पुछेरो मंडळी माईने। पिसा लुचू, येनुर हातेम दुचून वो देते विहे जको म लुचू। अन महाराज वोर हातेती सेना वाटप करच, दोई मारी श्रीमंत कोण? राम भजो कोई कृष्ण भजो रे। राम भजो कोई कृष्ण भजो रे। भज तेरी जोर उरा देवा। ए, आपणो आपण करो उद्धार। अरे भावा। बोलो भव बंधन रे। हा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। भज तेरी जोर उरा देवा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। आहा। भज तेरी जोर उरा देवा। ए, राम कृष्ण नाम सादरे। बोल, बोल। रखाड़ तारे हर देवा रे। राम भजो कोई कृष्ण भजो रे। वाह, वाह, वाह। भज तेरी जोर उरा देवा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। वाह, वाह। ए भज तेरी जोर उरा देवा। ओहो। सुरेश राठोड। असो, असो। अरे, मार आवडतो झिलकरी महाराज। हमारे सुरेश भनोई सामती उत्कृष्ट झिलकरी सामती 101 रुपया दच। 21 रुपया हमारे हरिभक्त परायण पांडुरंग गुरुजी रेवाळ वाळ पांगरी नूर सामती छ, सेवालाल महाराज सुखी रखाडा। प्रकाश भिया जाधव रेवाळ दयफळ ढाबावर मालक। वनुरे सामती 101 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। गजानंद महाराज रेवाळ खोराड सावंगी वा। वनुरे सामती सुद्धा 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। आप छ जो कोणी दे दो। दुसरो नंबर मार लागे मालम छेनी। कर बेटा तू। हो। राजू भिया रेवाळो कवडा तांडा वनुरे सामती सुद्धा 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। हमारे उत्कृष्ट झिलकरी गजू महाराजेरो भाई राजू सामती सुद्धा 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। राम भजो कोई कृष्ण भजो रे। भज तेरी जोर उरा देवा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। भज तेरी जोर उरा देवा। ए, ध्यान मने जप तेरी जो। अरे भाई। पार रे। राम भजो कोई कृष्ण भजो रे। भज तेरी जोर उरा देवा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। ए भज तेरी जोर उरा देवा। ए, ये नामेती तरगे पाषाण। वाह, वाह। उतरगे धरतीवा रे। राम भजो कोई कृष्ण भजो रे। वाह, वाह। ए भज तेरी जोर उरा देवा। राम भजो कोई कृष्ण भजो रे। ए भज तेरी जोर उरा देवा। वामन महाराज सकराळा वनुरे सामती 101 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। हनु महाराज, महाराज तम रेगे साजी हो। हा। वळखीरो सुर काही? हो, तरी माझले शे कोण छोड्याळो। ला, ला, तू ला, जल्दी ला। धाटो, धस, धस, धस। मातोश्रीरो बेटा सुभाष महाराज, हो, असो हिरा जन्मेन लाई मातोश्री, उनरे सामती 101 रुपया, आणि उनुर अर्धांगिनी, ना, म पूछोच कोणती नी। कोणी? केत ना, आज जा केतो कोणी आरो मन। बाईर नाम कांगड़ा। हो, तो हमारे महाराजेर अस्तुरी शोभाबाई सामती सुद्धा मातोश्रीर बोढी वर सामती 101 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। हं? कोणती क्योला? द्रौपदाबाई महाराजेर भोजाई, उनरे सामती मातोश्रीर मोट बोडी 101 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड करताणी ना। भारती धोयो तो काई वेगो। वा, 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 वा। माई कळजेन डाग हालू जरेगो। वा, वा। भारती धोयो तो काई वेगो, माई कळजेन डाग हालू जरेगो। भारती धोयो तो काई वेगो, माई कळजेन डाग हालू जरेगो। भारती धोयो तो काई वेगो। हो, माई कळजेन डाग हानूच रेगो। वाह। हो, महाराज, अंदर से रंग लागा नहीं, बाहर से नहाना ना कहे। भारती आंघोळी करन काई अर्थ छ महाराज? हो, माईती मनक्या धरायच्या, दगडू महाराज, माईती धरायच्या एक भारती। आणि आपण काई कुठाणो चालरो छ? हमारा तो एक डोकरी भारती कणगीन जे लिपरी, जे लिपरी पेनार कणगी। अन वो कणगीन भारती लिपरी जना शेजाणी केरी, याडी तू अतरा कणगीन का लिपीची? काकी के लागो, एर माई गहू भरेर छ। पछ उ देखी माई नवन माई, माई काई जाळ्या बेठे रे माई। कला माईती हात फेर, माई कुण देख्याळोच के लागो। भारती धोयो तो काई वेगो, माई कळजेन डाग हालू जरेगो। भारती धोयो तो काई वेगो, माई कळजेन डाग हालू जरेगो। दिले पर पेर मेलो झगला धो। वा, वा। आंधळी करे रे तो न कहा को निकालो। पाणी भेळा तू, भेळा तू, थंडो वेगो। धोयो तो काई वेगो, माई कळजेन डाग हालू जरेगो। ए, निर्मळ कोनी किरो तारो मना। वा रे भाई वा। काई करी छी सणगार आंघोळीना। बोल, बोल। लगा, लगा साबण बेजार वेगो। भारती धोयो तो। दिले पर पेर मेलो झगला धोळो। आंघोळी करेर तोन का कोनी कळो। कतरा दन? वा रे वा, येन बहादर कछ महाराज। हो, अतराच कोनी। हो, जणी पाणी भेळतू भेळतू 10 मणा थंडो वेगो। कामी छेनी महाराज। मनक्या माईती निर्मळ चाव करणे भजने बद्दल हमारे ताई, वा रे वा, सुंदर कार्यक्रम करच। अंजनी ताई सामती 51 रुपया दच, सेवालाल महाराज ओन सुखी रखाड। हो, आणि महाराज, काई काई वात वे बी जावच हाय नु। हो, टेजे पर आसो माल वाटच बोलणू करताणी। हो। अब म तो केरी निंदा, महाराजेरी निंदा करूच नी। हो। पण महाराज एक ना, अंजनी बदले मज केन ते के लागो वोन। हो। आवडी किन के लागो, ढुंगो धोतवाईनी के लागो, अन वोन 1 तास टाइम भजनेन दच। महाराज, अरे 1400 वर्ष चांगदेव वेतो तो। ज्ञानेश्वर महाराज, 1400 वर्ष चांगदेव महाराजेर आयुष्य र, 14 वर्षार मुक्तार, वोन गुरु करणू लागो। अंजनीरे माई वो गुण छ महाराज, आपण वोन कमी कोनी समजेरो। हो, ई वात मन के लागो। कारण भारती धोयो तो। भारती धोयो तो। ए, मीठवाणी बोलो कोनी केनिया। बोल, बोल। विष भर बोलो जस तारवानिया। वा, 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 वा। पच देवेन धोको तो काई वेगो। मीठो दाग बोलेरो। हो। आणि महाराज पेटे माई डाव जादेर छेनी, मुठो बोलणो काई कामी छ? महाराज, मालम छ आपणेन। हो। बारेरो महाराज, त्याग तारो काई कामी, बारती त्याग वतायरो। मन संसार चायेच नी। मन पिसा चायेच नी। चायेच नी कीची। आणि झपाटन मारे शिवाय रेच नी। महाराज केतावच काई मन? पिसा छेनी। छेनी भगवान, पिसा भगवान वच। भगवान तो भगवान, पिसा जर भगवान रेतो तो मोदी बदलातो, प्रकाश भ्या कत छ? पिसा जर भगवान रेतो तो मोदी बदलातो। कुणसी वात केरी बराबर मत तोलो, सोनो तो सोनो रिये, लोखंड तो लोखंड रिये। करन बालकवी गोपाल केशव राठोड माळेगाव, उनरे सामती 51 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। करताणी महाराज बाहेरो त्याग तारो काई कामी, माई विच्छा करच तोन राम रामी, बणो बगळा साधु हाई ढुंग वेगो। बगळा एक दन बेसगो तो एर कन जाताणी, टह्या कन जाताणी, महाराज वेताणी। अब माछळी म्हणजे माछळी। माछळीन लागो याडी आयच महाराज विये सप्तारे माई। हो, तो वर कन आई महाराज, ई बी हानू हाण्यासको पग मेल हायनू। अन गटको वठालो एक माछळीन महाराज। हा, पण हाई खेकड्यार ध्याने मरा। ई बगळा माछळीन कत लेजारो जो कोई, वो काई कत लेजारो छी बापू, तमेन म गंगासागरेन जाऊच करन कर। अन ले जाव गंगासागर कुंवस वर खडक र मोठ, अन वत जान करपटा काढो माछळी उरो बगळा। खेकडेर ध्याने मा आवगो, झडप मारो महाराज, ऊच बगळा, वची डबल आयो, पण ऊ खेकडो महाराज, हा, जुका हानू महाराज दखायो ना, गस टांग पकड़ी दो हेट। अन चोची ती महाराज वोन छड़ान कीदो, गदड़ी पकड़ी दो। अन केलागो छोणी, आप छोड़ेन जमच काई केलागो, मन इडे जो केलागो वो गंगासागरेन। मन गंगासागर आंगड़ा वता केलाग कच्छ जो कोणी। देर गंगासागर खडके पर। हो, महाराज, करताणी हाई ढुंग करेवाळ भक्ती कामी छेनी करन बारती धोयो। बारती धोयो तो। राजू केरो भजन संभाळना तोला। रपिया म चार ना वागताणी बोला। बोला। जमी माईरो सोनो जागे बाबू लागो। बारती धोयो तो। राजू केरो भजनेम समाळन तोल, समाळन तोल। हो, रपियाम चार ना वागताणी बोल। कोईरो मरू भाई मार जागे मारो बाप र। मार बाप चले गो, पण कोईरो 1 रपिया केरे छां तो 4 ना तरी माईती वागी चाय मनक्या। जना तमार सामू आंगळी केई चाय। म जर केतो हूँ तमेन याडी बापेर सेवा तम करो। मार याडी बापेन म एक जाग खराई चाय मार माई। अन म जर नाळी खरातो व्यूं, जीभेन लगाम लगा लेरो। लोकुन केणो घणो सोपा छ। हो, केणो घणो आछो छ महाराज। करन सकाराम राठोड वाढेगाव सामती 21 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। जनाबाई प्रकाश यादव, दैफळ खंदारे, हो, वो मार भेने सामती सुद्धा महाराज 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। करताणी महाराज केरो अधिकार वोन छ। जे सेवा करतो म शेती पुरे महाराजेर माई गरीब छु महाराज म। पुरे महाराजेर माई शेती गरीब छु। पण महाराज, हो, मार श्रीमंती ऊ छ। बापेन बी आनंदेती वाट लगाचुन, याडीन बी महाराज मार माई खरारो छु। अन जो महाराज याडी बापेन अलग खरातो वे, याडीन अलग खरातो वे, केर अधिकार छेनी महाराज याडी बापेर सोई करो करताणी सुभाष महाराजेन। सुभाष महाराजेर घरे माईर जर आज आपण विचार देखे, वरकंती शिकणू लागे। याडीन शेवटे ताणू महाराज अंतर कोनी दिनो, उई बी कोनी दिनो, अन वर अर्धांगिनी महाराज जणी सुद्धा अंतर कोनी दिनी महाराज, दोई वेन बी वो याडीर सेवा कीदे। अन आपण तो भजन्यार महाराज, तमेन काई केरच कु काई म? हो, करता एक जागोन केला काई कचम? कंचन चुका यारो भरोसो। वा, वा, वा। छेनी रे लोभी जीवडा। सजावट, साऊंड सिस्टीम, विनोद आढे उनरे सामती 21 रुपया दच। विठ्ठल विलास राठोड। काई छी? ट्रुक, काई छ रे? ट्रुक, ट्रुक, काई? हा? Tractor driver. Truck driver. Tractor driver, hello, truck driver. ढोलकी वादक, हा। प्रदीप भाऊन 21 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाडा। 15 मिनिटं रेगे छ नी? हो, धावते गेर माई कुचू। करताणी महाराज, जीवते याडी बापेन खरावा, अन पच केते जावा महाराज, जीवते याडी बापेन। ए, हो। मुंडेती कोनी बोलो, मुंडेती कोनी बोलो। वा, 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 वा। मरे पर ढावलो, करा चालो बीजी वडा। करा चालो बीजी वडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारी कैसे सुकाया हो, तो तेरी लो बीजी वडा, तेरी लो बीजी वडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। हो, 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 हो। हमारो बाळू जाधव राठोड रेवाळो दैफळ नंगारा वादक, नंगारा बजावाळेन 51 रुपया दच। नाथा भ्या महाराज, झिलकरी भ्या सामती, हमारे उत्कृष्ट झिलकरी वर सामती 51 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। हरिभक्तपण हमारे सुभाष महाराज मातोश्रीरो बेटा, हो, उनरे सामती सुद्धा 51 रुपया दच। हो मातान भगवान। हो, बेबी बाई, शोभा बाई, मातोश्रीर बोडी, हो, खूप सेवा कीधी, सेवा भायावन सुखी रखाड बापू। हो, मार हुंडांगेर वात छ के काई छे, मारा नंतर घणी बोडी देखरो छू महाराज एवरीनी। काई छी गीताबाई विनोद आढे 11 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रख। आजी केरी रेगे काई खांदी? सुरेश राठोड उत्कृष्ट झिलकरी वरे सामती सुद्धा 101 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड ला बेटा। हमारे आकाश ढोलकी सम्राट, हो, रेवाळो झोटुंगा तांडा उनरे सामती सुद्धा 11 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। करताणी महाराज उपकार छ। कंचन सुकायारो भरोसो। तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। ए, जीवते याडी बापेना। वा वा। देव मानलो रे, भगवान मानलो रे। बोल, बोल। राजू केव वसे देवा, छेरी लोभी जीवडा। छेरी लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। कंचन सुकायारो भरोसो। छेरी लोभी जीवडा, छेरी लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। हो, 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 हो। तो महाराज, अशा तराती याडी बापेर आपणे आपणा उपकार छ। हो, उपरत फेड वेचाय। हो, दुसऱ्यान केर आंग आपण महाराज सेवा किदे हाऊ उच्च सेवा हमारे हरिभक्त परायण सुभाष महाराज मातोश्री सेवा किदो, तो महाराज उन दुसरेन केन भी वन अधिकार छ महाराज। हो, नितर आपणी गलती पर धूळ न ढाकणू महाराज। हो, आपणी गलती पर धूळ ढाकेन जमेनी, आपण गलती वतायची महाराज लोकून भी। हो, मिठो जर विये तो तुकाराम महाराज के लागो, यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। हो, पछ कु गोड वछ महाराज। हो, पण हम काई कराचा? हो, आपणो छोरा जरी बी दारू पितो वे नी, हमारो छोरा निर्व्यसनी छ कच। हो, वोनु संगतेम तो बेसे नी। आपणे छोरा गलती दाबेरो। अन जत काई छोरी देर विये, छोरा कसे कसे पिवच काई, उघड केरो कोनी महाराज। करता एक जावन केला, एकच भजन बोल दुसरं धावते वेगे म, अन महाराज टाइम जरी रेगो विये, तरी महाराज म हमारा हरिभक्त परा ज्ञानेश्वर महाराज रेगच एक भजने पुरता समाव। खरं काई केला? तार गलाती पा धुणा ढेर टाकरो छी। दुसरे गलाती देखरो छी, तार गलाती पा, तार गलाती पा धूळ का ढाकरो छी। वाह, वाह। ओ दुसरे गलाती देखरो छी, तार गलाती पा, तार गलाती पा धूळ का ढाकरो छी। दुसरे गलाती देखरो छी, तार गलाती पा, तार गलाती पा धूळ का ढाकरो छी। ए, तार मार गलाती देखरो छी, तार गलाती पा धूळ का ढाकरो छी। शेजारीर गलाती देखरो छी, तार गलाती पा, तार गलाती पा धूळ का ढाकरो छी। वाह भाई वाह, वाह। सोतार याडी बाप करो छी नाळिया। दुसरेर किती सेवा करो हाळी हाळिया। अरे दरुजार माई तू अच्छी करो छी। तारी गलाती पा, वाह। तारी गलाती पा धूळ का ढाकरो छी। दुसरेर गलाती करो छी, तारी गलाती पा, तारी गलाती पा धूळ का ढाकरो छी। ओ हो। महाराज, मन काई मात्रा ज्ञान आयेनी। पण मन जे दखाव जको म लखू छू। काई केलाग? दुसरेन किछी याडी बापेर सेवा करणू। म केरो छू, म करी चाय। अन आता से सेवा करेवाळोच महाराज छ महाराज। करताणी तो केरे छ। हो, पण जे सुभाष महाराज जे याडीर सेवा कीदो, ओर महाराज आपणे कन 10 टका बी छेनी। 10 टका ही छेनी। छेनी महाराज। अन धन्य केणु महाराज उनुर जणी। वाह, वो मातार बोडी अतरी सेवा कीदी। हमारी तो जणी पाणी कोनी हरीच पाणी। येन लेजो कस आंगड्या घरेर बार, येन घरेर बार लेजो कस। हो, करताणी म जास्त भजन बोलूनी। दुसरेर गलतिया। तारी गलती पा, तारी गलती पा धूळ का ढाकरो छी। दुसरेर गलतिया। तारी गलती पा, तारी गलती पा धूळ का ढाकरो छी। तू रीची बंगला मा। वाह भाई वाह। तार याडी बाप मार। बोल, बोल। भजनेर किती सेवा करो भरपूर। अरे भाई बोल। मरे पर भाटान धोकरो छी। तारी गलती पा, तारी गलती पा धूळ का ढाकरो छी। ए, दुसरेर गलतिया। तारी गलती पा, हा। तारी गलती पा धूळ का ढाकरो छी। मार शेजारी एक बंगला छ, बंगलार माई रच। अन ओर याडी बापेन काई कोठाम घाल मेलोस। कोठाम छ महाराज ओर याडी बाप। ऊ बंगलाम रच। हो, अन ऊ ज्ञानेश्वरी रोज पारायण करस, वाचस। म कच भजन बोलनी, मन भजन बोलतो आयेनी कच, फक्त म वाचू छू। अन याडी बापेन नाळी खरायची काई तू बारा? ज्ञानेश्वरी हाई केरीच काई तो? जन ऊ कच महाराज तम काई कोच, मला म काई कोनी, हम काई वेंडे कोनी वेरे। हो, तम जे लाईट लगा मेलो छो, ओर माई से काई मेल सांडे गर्दो जको हमेन दखारो छ। हो, हम काई करेवाळा महाराज, करताणी। भजन में किसी बाप करला को। वाह। बोल। अतरा हेटेर थरेल महाराज। आज रोज जमानो जारोज महाराज। हो। बरोबर छ। वाह, वाह। ए, भजन में किसी बाप कागला न तो। आहा। सोतार याडीन बूट साईत पाळो तो। अरे भाई बोल। महाराज, दुसरेर आखी लार पट्टी का बांधरो छी। तारी गलती पा, तारी गलती पा धूळ का ढाकरो छी। दुसरेर गलतिया। करो छी, तारी गलती पा, हाँ भाई, तारी गलती पा धूळ का ढाकरो छी। ताकदारा। तू पेरो जको निकळ्यायो, देखरो छी तारो। धरती पर, तारी धरती पर धूळ काढ करो छी। दूसरे धरती रे। करो छी तारी धरती पर, तारी धरती पर धूळ काढ करो छी। ओ, महाराज, आदर व्हायचा। हो, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। एकच कडवा रेगोच महाराज। संतेन आय, संत आय करना। किदो काई सनमान। वा, वा। चार सबद सामळ हानू तो काई भजनेमा। बोल, बोल। राजू केरो पूरे रा पूरो हुकारो छे। तारी धरती पर, तारी धरती पर धूळ काढ करो छी। दूसरे गलतिया। करो छी तारी धरती पर, तारी धरती पर धूळ काढ करो छी। ओ हो, बोलता बोलता ज्यादा वेळेगी, मारे सामती मातोश्रीन श्रद्धांजली अर्पण करताई मारो भजन म अत थामू छू। तारे द्वारे पे एक आत्मा आयो छ रे, सुखी रखाड़नारा रे। नारायण बाबू तू भागे। तारे द्वारे पर आत्मा आयो छ रे, सुखी रखाड़नारा रे। नारायण बाबू तू भागे। हो, सद्गुरुनाथ महाराज की जय। जय सेवालाल।